सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 23 अप्रैल है। वीर कुंवर सिंह के याद करैत मनावल जा रहल है विजय उत्सव। जगदीशपुर के विजय उत्सव में शामिल होतन गृह मंत्री अमित शाह। वहां पर 1 लाख से बेसी तिरंगा फहरावल जाए। पूर्व मुख्यमंत्री राबड़ी देवी के आवास पर आयोजित इफ्तार में शामिल होलन बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार। बाराबंकी जेहल में मुसलमान सभे के साथे हिंदू कैदी भी रख रहलन है रोजा। दिल्ली के बाद तमिलनाडु में भी अब मास्क न लगावे पर 500 रुपया के कटत जुर्माना। भाकपा माले मनौलक अपन 53वां स्थापना दिवस। टिड्डा सभे मकई के फसल के कर जा रहलन है चट। खेत में खाली मकई के डाटी खड़ा है। चारा घोटाला में डोरंडा कोषागार से अवैध निकासी मामला में बिहार के पूर्व मुख्यमंत्री लालू यादव के झारखंड हाईकोर्ट देलक जमानत। कश्मीर के सीआईएसएफ के बस पर आतंकी एक बेर फिर से कैलन हमला। एक जवान के मौत हो गई त 11 जवान हो गलन घायल। पुलवामा जैसन घटना दोहरावल चाह हलन आतंकी। रूस यूक्रेन लड़ाई के आज 98वां दिन है। मरियापोल में 200 कब्र के पता लगल है। ब्रिटेन अगला सप्ताह खोल सका है कीव में अपन दूतावास। रूस के बाद भारत के ब्रिटेन हथियार देवे वाला बड़का देश बन जाए। गया के कोंच थाना के चौरा गांव में पानी के टब में गिरे से 10 महीना के लड़का के हो गई मौत। गया रेलवे जंक्शन पर अबगिल्ला के सरफराज भीड़ से पुलिस बरामद कैल 12 लाख रुपया नगद। चाकन गुमटी भी एगो ऑटो से बाइक टकरा गए, जेकरा में 3 युवक के हो गए मौत। गुरुपा जंगल से पुलिस बरामद कैल 2 गो आईईडी बम। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के एगो मैच में राजस्थान रॉयल्स दिल्ली कैपिटल के 15 रन से हरा देलक। बटलर लगौलन इस सत्र के तीसर बेर शतक। एशियाई कुश्ती में अंशु और राधिका जितलन रजत पदक। जोकोविच सर्बिया ओपन के सेमीफाइनल में जगह बना लिलन। जहां तक मौसम के सवाल है, गर्मी दिन पर दिन बढ़ रहा है। अब तो पछिया चले के उम्मीद है। पछिया चलत तब लुक लहर फिर से बढ़ जाए। गर्मी से बचती, कोरोना से बचे लेल अभी मुंह और नाक पर मास्क लगाना जरूरी है। चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।